थौं 7 दँ लिपा झी स्वक्वःगु थ्व ज्याझ्वलय् गय् यानाः चाहिँ नेपाल संवत्‌यात चाहिँ प्रवर्धन याये खनी, नेपाल संवत्‌यात चाहिँ गु व्यावहारिक रूपं छ्यले मफइच्वंगु खः, उइत चाहिँ गय् यानाः छ्यले फइ। फुक्कसित थ्व नेपाल संवत् थःगु हे खः हिं धइगु चाहिँ झीसं कने फइ। अले थ्व दच्छियंक चाहिँ झीसं चाहिँ हना वइच्वनागु ज्याझ्वःयात चाहिँ गय् यानाः झीसं चाहिँ कय्‌काये फइ। अले थ्व विभेद जुयाच्वंगु खः। झीसं राष्ट्रिय मान्यता पाये जुइ धुंकूगु नेपाल संवत्‌यात चाहिँ छाय् अझ नं चाहिँ थुइत चाहिँ छ्यले मफइच्वंगु खः धयाः चाहिँ बहस याये माःगु अवस्था जुयाच्वंगु दु। उइत चाहिँ झीसं चाहिँ गय् यानाः न्ह्यःने वनेगु धइगु लागि हे थौं चाहिँ थन च्वनागु खः। दच्छियंक न्ह्याबलें चाहिँ थुइत चाहिँ झीसं ज्याझ्वः न्ह्याके धकाः चाहिँ झीसं धाइ। तर चाहिँ याये फइच्वंगु मदु, विभिन्न कारणं यानाः चाहिँ थ्व याये मफइच्वंगु अवस्था जूगु कारणं यानाः चाहिँ थौं नेपाल संवत्‌यात चाहिँ अझ क्वातुक चाहिँ न्ह्याकेगु लागि चाहिँ थौं झी थन च्वनागु खः। खय्‌त ला आः नेपाल संवत् झी फुक्कसियां स्यू, राजा राघवदेवं चाहिँ देशय् चाहिँ गु समस्या जुयाच्वंगु टाइमय् शंखधर साख्वानं चाहिँ थःगु पति आर्जन जूगु सम्पत्तिया चाहिँ जुजुयात चाहिँ लःल्हाना। अले व नापं वःगु खः धइगु नेपाल संवत्‌यागु धइगु झीसं फुक्कसियां मस्यूगु खँ मखये धुंकल। तर मस्यूगु खँ छु ले धकाः धाःसा थुइत चाहिँ गय् यानाः चाहिँ न्ह्याकेगु। आः नेपाल संवत् जक चाहिँ झी लागि चाहिँ छ्यले मफइच्वंगु खः कि, थन वं वं आः वयाः ला विक्रम संवत् नं मनूतय्‌सं चाहिँ झी आः वइपिं न्हू पुस्तातय्‌सं चाहिँ मछ्यले धुंकूगु अवस्था दु। इमिसं चाहिँ इस्वी संवत् हे चाहिँ अप्वः यानाः चाहिँ छ्यलेगु ज्या याये धुंकल। अय्‌जूगुलिं चाहिँ इस्वी संवत् चाहिँ गुलि न्ह्यःने वइच्वंगु दु झीसं सि स्यू। आः थौंकन्हय्‌पिं मस्त धाल धकाः धाल धाःसा थौं गुलि गते धाये मसः इमिसं। थौं गुलि तारिख धकाः धाल धाःसा ठ्याक्कै चाहिँ इमिसं धाये फुगु अवस्था दु। व नाप नापं चाहिँ आः नेपाल संवत् नं वय्‌कःपिन्त चाहिँ इमित चाहिँ कने फत धकाः धाल धाःसा, इमित न्यंके फत धकाः धाल धाःसा, अले जक चाहिँ आः वइगु पुस्तां चाहिँ नेपाल संवत् चाहिँ छ्यले खनी थें च्वं। आः खय्‌त चाहिँ थ्व आः वइपिं पुस्तातय्‌सं चाहिँ थ्व इन्द्रजात्रा मानय् यायेगु, अले थ्व चाहिँ बाजंत चाहिँ वय्‌कःपिन्सं चाहिँ विदेशय् यंकाः नं चाहिँ क्यनीगु, थज्याःगु चाहिँ झीसं चाहिँ न्यने खनाच्वंगु अवस्था दु। अय्‌जूगु कारणं यानाः चाहिँ झीसं आः झी जक मखु कि, नकिं धाःथें चाहिँ आः झी म्ह्याय्‌मस्त, झी भौमस्तय्‌त चाहिँ कम से कम मोटरसाइकल, स्कुटर र्‍याली यानाः चाहिँ वय्‌कःपिन्त चाहिँ सचेत याये थें यानाः चाहिँ आः कार्यक्रमत चाहिँ तयेबलय् चाहिँ थ्व न्हू पुस्तायापिं नकतिनि चाहिँ 11-12 सिधःपिं, ब्याचलर ब्वनाच्वंपिं, इमित नं चाहिँ झीसं तयाः चाहिँ बहसत, गोष्ठीत याये खन धकाः धाल धाःसा जक, अले जक चाहिँ नेपाल संवत्‌यागु पति महत्व बढे जुइ थें च्वं। मखु ला धयागु खःसा झीसं गुलि सल, सःपिन्सं जक स्यू, ल सीके माःपिन्सं चाहिँ सीके मखंगु अवस्था जूनि। नेपाल संवत्‌य् चाहिँ अझ मेगु छगू छु धकाः धाःसा झीत चाहिँ अझ नेपाल संवत्‌या बारे चाहिँ थ्व नेवाःतय् लागि जक खः हिं धयागु पति गु झीत चाहिँ लाञ्छना वइच्वंगु दु, मखु हिं। नेपाल संवत् झीगु नेपालया संवत् खः। अय्‌जूगुलिं चाहिँ नेवाःत जक मखु, गैर नेवाःतय्‌त नं चाहिँ थुके चाहिँ समावेश यानाः बहसत चाहिँ यंके माःगु दु। थुलि हे धाये, थौं थ्व ज्याझ्वलय् झीसं चाहिँ लक्ष्मीदास तःबायात थन विशेष यानाः चाहिँ झीसं थन खनाच्वंगु दु। वय्‌कः थौं कम से कम 1.5 वर्ष ति दये धुंकल जुइमाः, तुति त्वःते याः वय्‌कःया तुतिं चुइ मफुगु कारणं यानाः वय्‌कःया मन च्वःसां नं झीथाय् चाहिँ न्ह्यःने वये मफुत। थौं झीसं चाहिँ कम से कम नेपाल संवत्‌या लागि वय्‌कः गु नेवाःतय् लागि गु चाहिँ सनेमाः धकाः चाहिँ गु कथं चाहिँ न्ह्यःने वइच्वंगु अवस्था दु। उइत चाहिँ थौं वय्‌कलं चाहिँ सम्बोधन याये खनाच्वंगु दु। नाप नापं चाहिँ वय्‌कलं न्ह्याबलें छु धाइ धाःसा थ्व जनगणना। थ्व जनगणना धात्थें चाहिँ नेवाःतय् पति चाहिँ सम्बोधन याये कथं चाहिँ जनगणना जुयाच्वंगु दु ला? नेवाःतय्‌सं चाहिँ थ्व डाटा चाहिँ सही ढंगं बियाच्वंगु दु ला? अले नेवाः धाःगु पति शब्द तयाः, अले व धर्मनिरपेक्ष बारे चाहिँ फुक्कसियां फुक्कसियां नं चाहिँ करिब करिब चाहिँ हिन्दू धायेगु अवस्था जुयाच्वंगु, बुद्ध धाः कि बुद्धिस्ट धाः कि मधाः, थ्व खँ चाहिँ न्ह्याबलें वय्‌कलं चाहिँ कुतुकला चाहिँ यानाच्वंगु अवस्था दु। आः जनगणना सिधये धुंकूगु दु। झी दक्वसियां चाहिँ थ्व जनगणनाय् सहभागी जुइ खं कि मखं, अले झीके दुने च्वंगु खँत चाहिँ दक्वं तये खं कि मखं, व नं चाहिँ वय्‌कःया मुख्य चाहिँ खँ जूगु कारणं यानाः चाहिँ तसकं हे थौं लय्‌ताः। अले थौं थ्व ज्याझ्वलय् चाहिँ गु निरञ्जन दाइ, नेपाल भाषा नेवाः ख्यलय् निरन्तर रूपं लगे जुयाः थौं झीसं चाहिँ वय्कःयात चाहिँ नायः रूपय् झीसं काये खन। अय्जूगुलिं प्रबुद्ध व्यक्तित थन हे दु, तीर्थराम दाइ नं थन हे दु, सुरेन दाइ नं थन हे दु, अले मल्ल दाइ लगायत छिकपिं सकसित थन 17 वडा लागाय् थँहिति त्वालय् ऐतिहासिक रूपं छिकपिन्त चाहिँ थन लसकुस दु, लसकुस, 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 सुभाय्।